9 बजे से 3 बजे तक खाली पत्थर कर धुआं निकले लागला। हमके सब गांव वाला कहे लागला कि एकर ढेर पैसा लग गेला, एकर बहुत ही नुकसान जाते कह के गोहराय लगली। हम और हमर पत्नी सब धरती माय के गोड़ लाग के गोहराय लगली, कहली, हे आयो, हे चाला आयो, सिरा सीता तनी नगर सच्चाई रअदी, तनी ने इन्ना एदय। हे करम बाबा, निंगा लेखा लगे दव लेखा सेवा पूजा नना लगदम, अन्ने लेखा नी सच्चाई एदय, इन्ना एंगन एरर की पद्दा खेपत होरमर ढोंगा एरका रअनर, और दव लेखा एका लेखा एंगन चिड़बआ लगनर, बआ लगनर की ईस एन्देर पूजा पाठ भी नन्दस, पर भी धर्मेस ईस मइय्याँ आशीष दुआ मल नना लगी करदस। हे आयो बगरो, जैसे ही बाबस की नामे ननर की, आद धरती कप्पिया, एन बाचकन चिचकन कि इन्ना अगर मगर सच्चाई मल एदाचकी, तो नेला ती धर्म प्रचार गुट्ठी एन भी मल ननोन, सरना पूजा भी मल ननोन, चाला भी मल कालोन, सिरा सीता हूँ इकला हूँ मल कालोन आयो। अगर निंग्है सच्चाई रई, तो एन एदा चिआय। गाड़ी वालास भी परेशान मंजस केरस, जे बरचर रहचस, आस भी परेशान मंजस केरस। एन बाचकन चिचकन निंग्है ढेर नुकसान मंजा केरा, कहीं न कहीं 70,000 एंगन लग्गिया केरा, कहीं न कहीं अम्मे भी मल उरखा हेलरा। आसिन बाचकन 10 फीट अक्कुन अगर सच्चाई रओ आयो गही, तो एन अक्कुन गोहराला लगदन, अगर मल उरखा केरा, तो नेला ती एन और एंग्है पत्नी एंग्है पार परती, सरना आयो गही मइय्याँ ती विश्वास चिओ कालो। जैसे बाचकन गाड़ी वालास बआ हेलरस, अम्बा घबरारा, एंग्है विश्वास नना बअर की, जैसे बाबस गही नामे तरो एम गोहरा हेलरकम, एंग और होरमर रस्ते भोंगर केरर, एन और एंग्है पत्नी रहचा, और एरर की जैसे 9 बजे गाड़ी चलरा, 4 बजे हेलरा, एन्ने बेड़ा मंजा केरा, आगे से खाली पथला की धुआं, पथला की धुआं, एम ने मला एकदम चाला आयो मइय्याँ ती विश्वास नंजकन और अमकन चिचकन। आज एका बेरा से करम बाबासिन और बाबा चितरंजनसिन गोहरा हेलरा और बाचा कि अगर निंग्है अगर विश्वास रई, तो नीन इन्ना सीना छे फाड़ के नीन एंगा इन्ना ती इधर विस्तार चिके। और जैसे बाचकन और गोहराचकन और एम भी बाचकन, अगर इन्ना, अगर विश्वास मल नन्ताचकी सिरा सीता ता आयो और ककड़ो लाता ता गंगला आयो, नेका लेखा निंग्है गंगला गाड़ी नू अम्मे रई, अन्नेम चिके। जैसे गोहराचकम और एरा हेलरका केरकम, जैसे 4 बज्जा केरा, एन्ने अम्मे उरखिया केरा कि एंग्है दिल खुश मंजा केरा, एन चीख़ा हेलरकन, कभी खुश मल मंजकन, और फिर माख़ा एन, एंग्है नींद भी मल बरआ हेलरा, एन सोचा हेलरकन कि एका बारी पैरी मनो, एका बारी बाबासिन भेंट मनोन, और एका लेखे बाबस गने गोहरारोन बअर के बेलरन, जैसे ही इन्ना पैरी मंजा, एन बाचन कि इन्ना इया प्रोग्राम रई, एन्दरा हूँ काम धंधा मल ननोन, बअर की एन जल्दी चाड़े एकदम, एमा खतरा के एकदम चइल बरचकन, और इन्ना बाचकन कि इन्ना ती लेके जब तक एन उज्जोन, बाबस गही संगे रओन, करम बाबस गही सेवा ननोन, चाला आयो गही सेवा ननोन, काहे कि नेला एन ईरकन, सच्चाई ईरकन, आ आयो एंगन छाती फाड़ के एन्ने अम्म चिच्चा कि आज आलर एत्ते रई केरर, जे चिरका पड़का नना लगियर, आर बाचर कि ईस गही किस्मत खुलरा केरा। इतिम हके आयो गही परीक्षा होना, इतिम हके आयो गही धर्मेस गही दुआ। एन बाचकन, हे आयो, नीन अब एंगन एन्दरा हूँ मा चिके, अन्न धन भी मा चिके, मगर ही एन आयो, निंगन सेवा नन्ते रओन, एन आदी रई, आद अक्कुन दुकान नू काम नना हेलरकी रई, पर आर एंगन बाचा चिच्चा कि नीन धर्म गही सेवा ननके, नीन एकसन हूँ काला तुमको असन हूँ कालके, काहे कि इन्ना एम सच्चाई ईरकम, एकासे बहुत दौले लगिया, हे आयो बगरो, ई धर्म नू बहुत सच्चाई रई, अरे बाबस गही खेड्ड नू बहुत सच्चाई रई, काहे कि आद एंगन बाचा कि बाबस गही खेड्ड नू तेर खतरकन, और गोहराचकन कि इन्ना अगर नीन सच्चाई मल एदाचकी, तो एन ना ते भी विश्वास नन्ना पुल अम्बो चिओ, मगर कहीं न कहीं धर्मेस एम्है मइय्याँ आशीष दुआ चिच्चस, और एका दौले लेखा एमन अक्कुन, नेला एमन बहुत अच्छा, सन अथी चिच्चा। से ले हे आयो बगरो, नीम भी बाबस गही संगे कालके, काहे कि इया रोगे, दुखे, जे भी तकलीफ रई, बहुत ही चाड़े ठीक मनी काली, एन्ने बअर की होरमारिन जय धर्मेस।